हेलो रउआ, कैसन बानू हो रउआ? हमहू अच्छे बाड़ू हो करे जा का बताई हो। बहुत परेशान बानू हो रउआ, तोरा के पता बा। हमार हमार पति बा हो रउआ, बहुत परेशान करत बाड़ू, इतना परेशान करत बाड़ू हो करे जा का बताई। तोरा के बतावत बाड़ू, हम ना छुप छुप के वीडियो बनावत बानी ना, तो देख लिया न हमार पति तो बहुते मारी हो रउआ, हम तो बहुत काला काला पड़ गइल बा हो रउआ। बहुत रोबत बाड़ू हो, हमारा कोई नहीं इसका सहारा करे जा। रउआ हमारे वीडियो को जितना हो सकल बस शेयर करी हो करे जा। बहुत परेशान बानी हो, हमार एक ही पति दियल रहल ऊपर वाला, तो तब तनिको नइखे अच्छा बा हो, बहुत मारल बा हो। रउआ हम वीडियो बनावत बानी, छुप छुप के बनावत बानी। लोग बहुत मार खाए नो। रउआ हमार वीडियो आप देखल बाड़ू, रउआ काला काला हो गइल बा। बहुत मारत बा हो। रउआ बताई कि अच्छी वीडियो नइखे बनावत बा, हम बोलत बानू कि अच्छी वीडियो बा हो, तो बोले नहीं अच्छी वीडियो नइखे बनावत बा। बताई रउआ, तो रउआ हमार वीडियो बहुत ज़्यादा ही सपोर्ट करी हो, सपोर्ट के बहुत ज़रूरत बा। रउआ बहुत रोबत बानी, कल से हम खाना भी नइखे खात बानी हो, भूख पे प्यास से रहल बानी। थोड़ी वीडियो बना लेत बा छुप छुप के, अभी सब सो गइल बा तो हम बना रहल बानी। हम रउआ वीडियो के चक्कर में मार खाई गई हो, बहुत मार खाया। रउआ हमारे वीडियो को शेयर करी, सब्सक्राइब करी हो, रउआ सपोर्ट करी जितना